पिवट टेबल्स डेटा में मौजूद इन्फॉर्मेशन के समराइज़ या रीऑर्गनाइज़ करण में इस्तेमाल थींदियूं आहिनि। पिवट टेबल्स क्रिएट करण जे लाइ एक्सेल जी वर्कशीट में मौजूद डेटा खे सिलेक्ट कयो, रोज़ ऐं कॉलम्स के। टेबल हेडर्स ऑटोमेटिकली बि पिवट टेबल्स आइडेंटिफाई करे सघे थी, पर जेकॾहिं तव्हां ॾियणु चाहियो था त फिल्टर्स मां ॾेई सघो था। डेटा खे सिलेक्ट कयो, इंसर्ट टैब में वञो ऐं पिवट टेबल्स ते क्रिएट कयो। क्रिएट पिवट टेबल जी विंडो खुलंदी। मथां रेंज आहे जेका तव्हां सिलेक्ट कई आहे, रेंज ऑफ सेल्स। हेठां ऑप्शन आहे कहिड़ी जॻह ते तव्हां पिवट टेबल्स क्रिएट करणु चाहियो था। उहो सेल सिलेक्ट कयो एग्ज़िस्टिंग वर्कशीट में ऐं ओके कयोसि। राइट साइड खां पिवट टेबल फील्ड्स जी विंडो पेन खुलंदी, विंडो पेन, जंहिंमें तव्हां फील्ड्स सिलेक्ट करे सघो था कहिड़ियूं फील्ड्स तव्हां पिवट टेबल में शो करणु चाहियो था। बॉटम राइट में तव्हां ॾिसी सघो था एरिया आहे। इन्हनि एरियाज़ में जेके तव्हां रोज़ सिलेक्ट कयो था फील्ड्स, या जेके कॉलम्स सिलेक्ट कयो था, या उन्हनि रोज़ ऐं कॉलम्स ते जेके वैल्यूज़ अप्लाई करणु चाहियो था उहे शो थींदा। सिलेक्टेड फील्ड्स खे तव्हां रोज़ ऐं कॉलम्स में ड्रैग ऐं ड्रॉप बि करे सघो था। उनखां अलावा तव्हां डेटा ते फिल्टर्स बि अप्लाई करे सघो था। फिल्टर्स जे ज़रिए तव्हां डेटा स्पेसिफिक डेटा पिवट टेबल में शो कराए सघो था। जेतिरियूं फील्ड्स तव्हां सिलेक्ट कंदव, जिते तव्हां पिवट टेबल क्रिएट कई आहे उते उन में ओतिरियूं फील्ड्स ईंदियूं।